जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा मोर छत्तीसगढ़ म रहइया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करत हूँ। तो संगवारी हो, मैं हा आप मन ला अभी कक्षा छठवीं के अध्याय 6 के प्रश्नावली 6.2 के प्रश्न क्रमांक दूसरा के अंतर्गत ये चौथा नंबर के प्रश्न हरे संगवारी हो, येला मैं आप मन ला बताहूँ, ठीक है। हमन ला ये दूसरा प्रश्न में बोले गए है कि लघुत्तम समापवर्तक ज्ञात करना है, ठीक है, वो भी भाग विधि से, ठीक है। तो यदि आप मन ला लघुत्तम समापवर्तक के मतलब समझना है तो मोर पुराना वीडियो ला आप मन जाके देख लो। यदि आप मन ला ये जानना है कि भाग विधि से कैसे निकालथे तो भी आप मन हा मोर पुराना वीडियो में जाके देख सकत हो। तो संगवारी हो, मोला दे है ये वाले प्रश्न, ठीक है, कि हमला ये जो तीन ठो संख्या 180, 184 और 144, एकर हमला लघुत्तम समापवर्तक निकालना है भाग विधि से। तो चलो संगवारी हो, एकर हमन हा लघुत्तम समापवर्तक निकाले के प्रयास करथन भाग विधि से। तो भाग विधि में हमन का करथन, हमन तीनों संख्या ला संगवारी हो एक के बार पूरा ले लेथन, ठीक है। 144 ये है, ठीक, हाँ। अब एकर मैं नियम बतात हूँ संगवारी हो, हमन हा का करबो, छोटे संख्या से भाग दे के शुरू करबो और बड़े संख्या की ओर बढ़त जाबो, ठीक है। और जरूरी नहीं है कि यदि हमन कोई एक ठो संख्या लेवत हन तो ओह तीनों संख्या ला विभाजित कराए, ठीक है। तो हमन ला सिर्फ ये नियम ला याद करना है, हमन ला छोटे संख्या से बड़े की संख्या की ओर की जाना है, ठीक है। तो चलो देखथन, तो देखो, 1 से हमन भाग नहीं देवन, काबर 1 हा सब संख्या ला हर बार विभाजित कर दी, ठीक है। तो हमन हा 2 से भाग देबो, तो देखो तीनों सम संख्या है, मतलब बिल्कुल 2 से भाग जाही, ठीक है। तो देखो 2 निया 18, ठीक है, और 2 शून्य 0, ठीक है। अभी देखो एला 2 निया 18 और 2 दूनी 4, ठीक है। अब देखो 2 सत्ते 14 और है ना, और 2 दूनी 4, ठीक है। संगवारी हो, अभी भी देखो ये तीनों सम संख्या है, काबर एकर में 0 है, ओती बर ओकर इकाई अंक 2 हवय, तो ये बिल्कुल 2 से भाग जाही, तो 2 से भाग देथन। तो देखो 2 के पहाड़ा मोला ऐसे पढ़ना है, ये 9 से ज्यादा मत होय, ठीक है, ये वाला 9 से, तो मैं पढ़थंव 2 चौक 8, ठीक है, घटाहूँ तो 1 बचही और पाछू में 0 है, तेन ला ए में लिख दूँ। तो अब 2 के पहाड़ा मोला ऐसे पढ़े बर पड़ही कि 10 ले ज्यादा मत होय, तो 2 पंचे 10, ठीक है, तो ये ह पूर्ण रूप से विभाजित हो गए। हाँ, अब संगवारी हो, मोला 2 के पहाड़ा ऐसे पढ़ना है कि ये वाले 9 से ज्यादा मत होय, ठीक है, 2 चौक हमन पढ़ देन कतका, 8, ठीक है, घटाबो तो 1 बचही, पाछू में 2 है, उतारेन 12 बन गए। 2 के पहाड़ा ऐसे पढ़ना है, 12 ले ज्यादा मत होय, तो 2 छक्के 12, ठीक है संगवारी हो, घटाबो तो यह पूर्ण रूप से विभाजित हो गए, शेषफल 0 बचिस, ठीक। अब देखो मोला 2 के पहाड़ा ए मेर ऐसे पढ़ना है कि वो 7 ले ज्यादा मत होय, ठीक है, तो 2 तिया 6, ठीक है, घटाए 1 बचिस, पाछू में 2 है, निकाल दे, 12 हो गए। 2 के पहाड़ा ऐसे पढ़ो, 12 ले ज्यादा मत होय, तो 2 छक्के 12, तो संगवारी हो, यहू पूर्ण रूप से विभाजित हो गए, ठीक है। अब देखो का हमर मेर अभी भी सम संख्या है? हाँ, बिल्कुल सम संख्या हवय, ए मेर 6 हवय, ए मेर 6 हवय, ठीक है। तो सम संख्या है तो भाग हमन दे सकत हन, है ना। 45 विषम संख्या है तो ओमा 2 के भाग नहीं जावे, ठीक है। तो हमन 45 ला लिख देथन, ठीक है। अब देखो 2 दूनी 4 और 2 तिया 6, ठीक है। अब देखो 2 के पहाड़ा ऐसे पढ़ना है, वो 3 ले ज्यादा मत होय, तो 2 एकम 2, ठीक है, घटाएन 1 बाँच गया, अब 6 उतारबो 16, 2 के पहाड़ा ऐसे पढ़ना है, 16 ले ज्यादा मत होय, तो 2 अट्ठे 16, ठीक है, यहू हो गए विभाजित। हाँ, अभी भी देखो संगवारी हो, का हमर मेरा सम संख्या हवय? हाँ, तो ये 18 सम संख्या है, तो मतलब 2 से भाग देबो, ठीक है। तो 2 के पहाड़ा में 45 नहीं आवे, विषम संख्या है, 2 के पहाड़ा में 23 नहीं आवे, विषम संख्या है, तो एमन ला उतार दो, ठीक है। 2 निया कतका होथे? 18, ठीक है। अब देखो संगवारी हो, अब हमर मेर बिल्कुल सम संख्या नहीं है, ठीक है। तो अब हमन का करबो, आगे बढ़बो। अब 2 से हो गए ना, अब छोटे से बड़े की ओर जाना है, तो हमन 3 से भाग दे के एला प्रयास करथन। तो 3 के पहाड़ा मोला ऐसे पढ़ना है, ये 4 से ज्यादा मत होय, ठीक है, ये 4 से ज्यादा मत होय, तो 3 एकम 3, घटाएन त 1 बच गए और ये वाला 5 उतरिस त बन गए 15, और 3 पंचे कतका होथे? 15, ठीक है। तो इहू हो गए विभाजित, शेषफल कुछ नहीं बचिस, ठीक है। अब देखो, 3 के पहाड़ा में संगवारी हो 23 नहीं आवे, काबर 3 सत्ते 21 होथे, 3 अट्ठे 24 होथे, तो हमन ला 23 ला लिखना है, ठीक है। अब देखो, 3 के पहाड़ा में बात है, तो 3 तिया हमन का लिख सकत हन, 9 लिख सकत हन, ठीक है। अभी भी देखो, का 3 से विभाजित होही, तो हाँ, ए मेर 3 हवय, मतलब 3 से विभाजित हो जही, ठीक है। तो देखो, 3 के पहाड़ा ऐसे पढ़, 15 ले ज़्यादा मत होय, तो 3 पंचे 15, ठीक है। अब संगवारी हो, देखो कि 3 के पहाड़ा में 23 नहीं आवे, तो ओला हमन ला लिख देना है। अब 3 के पहाड़ा ऐसे पढ़ो, 3 ले ज़्यादा मत होय, 3 एकम 3, ठीक है। अब देखो, का अभी भी 3 से विभाजित होही यह? तो नहीं, 3 के पहाड़ा में 5 नहीं आवे, 3 के पहाड़ा में 23 नहीं आवे। तो संगवारी हो, अब हमन ला 4 से यदि भाग देबो तो 4 के पहाड़ा में भी नहीं आवे, तो 5 से भाग देबो, ठीक है। तो 5 एकम 5, है ना, अउ ये 23 के 23, ठीक है, अउ ये 1 के 1, ठीक है। अब संगवारी हो, देखो, हमर मेर अब कोई ऐसे संख्या नहीं है जो 23 ला विभाजित करे, तो हमन सिर्फ एमा 23 के ही भाग देबो, तो 1 और 23 एकम 23 और 1 के 1, ठीक है। तो संगवारी हो, ये यहाँ तक के हमन ला मिले है पूरा एकर अभाज्य गुणनखंड, ठीक है। तो ये तो खैर भाग विधि से हरे, तो भाग विधि के अलग नियम है, ठीक है। तरीका एक हवय, काबर हमन एला साथ में लेके हल करथन, एकरे सेती ये भाग विधि कहलाथे, ठीक है। तो अब संगवारी हो, हमन ला ये लिखना है, ठीक है, कि लघुत्तम समापवर्तक, ठीक है, लघुत्तम समापवर्तक का ही, जो हमर ये जो गुणनखंड है संगवारी हो, ओला लिखना है, ठीक है। तो का है, 2 गुणा 2 गुणा 2 गुणा 2, ओकर बाद 3 गुणा 3 गुणा 5 गुणा 23, ठीक है संगवारी हो। यहाँ तक के हरे हमर अभाज्य गुणनखंड, ठीक है, जो कि हमन ला मिले है, प्राप्त हो है। अब संगवारी हो, एकर हमन ला करे ल पड़ही गुणा, ठीक है। काबर गुणा, भाग विधि में हमन इही तरीका से निकालथन लघुत्तम समापवर्तक। तो गुणा करे बर हमन बना लेथन संगवारी हो, जोड़ा बना लेथन, ठीक है। तो जोड़ा बना लेथन, तो देखो, एकर बना लो, एकर बना लो, ठीक है, ये दोनों के बीच में भी गुणा के चिन्ह हवय, है ना, अउ एकर बना लो, अउ एकर बना लो, ठीक है। तो देखो, 2 दूनी 4, ठीक है, 2 दूनी 4, 3 तिया 9, ठीक है। और 23 के यदि आप मन में 5 में गुणा करहू तो 5 तिया 15 की 5, हाथ में आई 1, 5 दूनी 10 हुए 11, कतका ही? 115। तो आप मन ला लिखना है मेरे 115, ठीक है। अब फिर से जोड़ा बनाओ संगवारी हो, ठीक है। तो देखो, यदि 4 चौक हमन पहाड़ा पढ़बो तो हमन ला मिल जही 16, ठीक है, गुणा। अब संगवारी हो, ये 115 जो हवय, एमा हमन ला करना है 9 के गुणा, ठीक है। काबर एमे 9 के गुणा करना है, तो चलो देखो, 9 पंचे कतका होथे? 45, ठीक है। हाथ में आ गए 4, 9 एकम 9, ठीक है। अउ 9 में जो हमन ला हासिल में रिहिस ओ पार के, तो 9 4 कतका हो गए? 13, 13 का 3, हाथ में आई 1, 9 एकम 9, 1 10, ठीक है। तो 1000 आ गए 35, ठीक है। तो संगवारी हो, येला हमन लिख सकत हन 1035, ठीक है। अब हमन ला 1035 में 16 के गुणा करना है, ठीक है। तो उहू ला हमन गुणा करके देखथन, 1035 में हमन ला 16 के गुणा करना है, ठीक है। तो देखो, 6 पंचे कतका होथे? 30, तो 30 के 0, हाथ में आई 3, ठीक है। अब 6 तिया 18, 18 और 3 21, 21 की 1, अब कतका इच हाथ में? 2, 6 शून्यम 0, लेकिन हाथ में हमर में 2 है, तो ले लिख लेथन 2, ठीक है। अब संगवारी हो, 6 एकम 6, ठीक है। हाँ, अब हमन का करबो, एक घर छोड़बो, काबर ओती बर हमन एक घर एती बर आवत हन, ठीक है। तो यदि 1 के पहाड़ा मैं पढ़हूँ एकर मेर, तो मोला 1 पंचे 5, 1 तिया 3, 1 शून्य 0, 1 एकम 1। अब संगवारी हो जोड़ दो, तो 0 के 0, 5 अउ 1 6, 3 अउ 2 5, अउ 6 के 6, अउ 1 के 1। तो संगवारी हो कतका मिलत है? 16,560, ठीक है संगवारी हो। तो ये आप मन के 16,560, यही हरे आप मन के संगवारी हो लघुत्तम समापवर्तक। तो संगवारी हो, आप मन ला पहली का करना है, पहली ये प्रश्न लिखना है, फिर ओकर हल लिख के मैं जो आप मन ला पूरा हल करके दिखाया हूँ वो विधि ला लिखना है। ओकर बाद ओकर लघुत्तम समापवर्तक लिख के जो गुणनखंड रही ओला लिखना है, फिर वो गुणनखंड के आपस में गुणा करते हुए हल करना है। जो आप मन ला मिली संगवारी हो, वही आप मन के लघुत्तम समापवर्तक हरे, ठीक है। तो अंतिम में संगवारी हो, एक ठो आप मन ला लाइन लिखे ल पड़ही, ठीक है, ठीक है। तो चलो लिखथन, एमे लिखा आप मन, अतः 180, 184 व 144 का लघुत्तम समापवर्तक 16,560, ठीक है, होगा, ठीक है, या फिर लिख सकत हव है, ठीक है। तो संगवारी हो, यहाँ तक के आप मन के हो गे ये हा कंप्लीट उत्तर। तो संगवारी हो, जो मैं आप मन ला समझाए के प्रयास करे हूँ, यदि आप मन के समझ में आइस होही तो मोर चैनल ला सब्सक्राइब करो, मोर वीडियो ला लाइक करो, ठीक है संगवारी हो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।